एती हमर देख सकत हा भाई ला। 3 दिन हो, 4 दिन हो गए भाई, आज खाली नहीं होए गाड़ी ह। 4 दिन? हाँ। अब मोला 3 दिन नहीं। हाँ, तोला 3 दिन हो गए। बड़ा दुख है ना। खाली नहीं करत यार यहाँ। तो कैसे लागत तोला 4 दिन हो गए नहीं खाली होए? राशन वाशन खत्म हो गया था भैया, राशन लाने गए थे उधर। तो बाहर जान दिस हे? नहीं, नहीं, एक जन हेल्पर था ना। सुन ना, ते कल लेके गए रहे पास, तो जान दिस का? नहीं जान दिस हे। अब एला देखा देवा। भाई के झन पूछा। अब का गोठियावा का नहीं गई। भाई दुखेगा, झन पूछा। अरे बेचारा ये देख सकत है, हमर बिहार के ड्राइवर एक झन बड़े भैया कहत रहा, कार की कल ऐसे, आप कल आए हो ना? हाँ। कल आया है और इधर क्या बोलते हैं, बिहार में जगराता माता वाला चलेगा, तो 1-2 दिन में इधर से खाली करके जल्दी जल्दी निकलेंगे घर करके आया है भैया और फंस गए इधर आकर। हाँ। अब हम लोग को 3 दिन हो गए नहीं खाली हुआ है, तो आपका तो पता नहीं कब होगा, है ना? गारंटी नहीं। तो फिर देखते हैं, खाली वाली हो जाएगा तो। 5 दिन के अंदर। 5 दिन के अंदर। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत है संगवारी हो। तो समय होत है 9:30 बजे हमर ब्लॉग चालू होत है। अउ ये तो हमन देख सकत है विशाखापट्टनम में, का बोलथे ला, विशाखापट्टनम स्टील नहीं का? हाँ। त एती देख सकत है, देख गाड़ी मन तो सब खड़े है, एहू बगल में ते खड़े है, उहू ती खड़े खड़े है पूरा। एती देख सकत है मोती भैया है, अच्छा फंसवास मोला नहीं का, हैं? कैसे का? का बा फंसाए हमें का बता। अच्छा फंसवाए संगवारी हो या मोला। आज भाई भर ले, भर ले, कॉलेज खाली है, हमन फर्स्ट म हन कहत है। देखा पूरा झन पूछा मुस्कुरात है, ठीक संगी चाहिए रिसे ने ला, एके जाए है ता। अकेला में कहीं का जहाँ तो दुख लगथे ना, संग में आ जाथे आदमी, थोड़ा अच्छा लगथे। अच्छा, हाँ। तब मोला बलि के बकरा बना दे। तो? का करिहा संगवारी हो, अच्छा फंसवा दिस मोती भाई मोला, भैया हा। अउ रात में तो बनाए रहन सेमी मटर, मजा आगे डबका सब्जी। त सब्जी तो बचे है, चावल बनाबो, तब नहावो आबो लेबो, मेरे बोर हवय, नहाबो आ तहाँ चावल वाल बनाबो, तहाँ आगे बतात हन आप मन ला। एती मोर का बोलथे त अमित भैया घलो परेशान है बेचारा, घूमे आए है अउ मोबाइल चला चला के यो वीडियो बनात है संगवारी हो, जय जोहार कह कह के ट्राई मारत है। त संगवारी हो, प्रोसेस में तो लग गए हमन, एती देख सकते कुकर के कदो अब चावल बनही तहाँ नहाबो आ तहाँ खाबो। अउ का बूता हमन के खाली नहीं होता तो कदो खाली होई त ए टूरा के एती लोती ओ गाड़ी ले गाड़ी, ए गाड़ी ले ओ गाड़ी चलत है। इनके मजा हो गया ना हमन ला फंसवा के। एक दिन में खाली हो जाही करके बुलाए है करो उस्ताद है। अब का करिहा? त लेवा एती खाना वाना बनही तहाँ। तो संगवारी हो एती देख सकत है तो नहाना चालू होत है, मेरे तो बोर है तो। तो एती हमर देख सकत है भाई ला। 3 दिन हो, 4 दिन हो गए भाई, आज खाली नहीं होए गाड़ी ह। 4 दिन? हाँ। अब मोला 3 दिन नहीं। हाँ, तोला 3 दिन हो गए। बड़ा दुख है ना। खाली नहीं करत यार यहाँ। तो कैसे लागत तोला 4 दिन हो गए नहीं खाली होए? राशन वाशन खत्म हो गया था भैया, राशन लाने गए थे उधर। तो बाहर जान दिस हे? नहीं, नहीं, एक जन हेल्पर था ना। सुन ना, ते कल लेके गए रहे पास, तो जान दिस का? नहीं जान दिस हे। अब एला देखा देवा। भाई के झन पूछा। अब का गोठियावा का नहीं गई। भाई दुखेगा, झन पूछा। अरे बेचारा ये देख सकत है, हमर बिहार के ड्राइवर एक झन बड़े भैया कहत रहा, कार की कल ऐसे, आप कल आए हो ना? हाँ। कल आया है और इधर क्या बोलते हैं, बिहार में जगराता माता वाला चलेगा, तो 1-2 दिन में इधर से खाली करके जल्दी जल्दी निकलेंगे घर करके आया है भैया और फंस गए इधर आकर। हाँ। अब हम लोग को 3 दिन हो गए नहीं खाली हुआ है, तो आपका तो पता नहीं कब होगा, है ना? गारंटी नहीं। तो फिर देखते हैं, खाली वाली हो जाएगा तो। 5 दिन के अंदर। 5 दिन के अंदर। एती देख सकत संगवारी हो, एती बोर है, इमर गदगद गदगद मस्त चलथे। त एती अभी नहा आके बतात हन। हो, नहा खोर के फ्रेश हो गए हमन। अउ एती देख सकत हो, भोले बाबा के पूजा वूजा भी कर डारेन हमन कहत रहा। देख सकत हो, धूप जलत हे। अउ एती देख सकत ह, अमित भाई लुकात हे कहत रहा। अउ खाना वाना तो बन गए हमन के रेडी छे, देख सकत ह कुकर में बन गए हे, है ना। अब बताएन आप मन ला बनाए हन तो सब्जी बचे हे रात के, तेला खाबो। अब ठंडा दिन हे, जल्दी खराब नहीं हो, तो उपयोग कर लेथन। अब जगह के थोड़ा ये मेरा माहौल है, सब्जी उब्जी मिला नहीं, कल बताएन आप मन ला बाहर जान नहीं दिस करके। अब मोती भैया मन दाल बनाए हे, हमन के तो सेमी मटर हे, बताए रहेन कल आप मन ला बनाए रहेन का। अब मन दाल बनाए हे, तो खाना वाना खा के मैं थोड़ा दूरिहा है, वो देख सकत हो, और एक ठो टेलर गाड़ी आत हे, कतका फुटका उड़त हे, देख सकत हो। तो ओकरे बाद थोड़ा दूरिहा है, तो खाना खा के मैं सीधा यहाँ घूमे, तो ले कहाँ सब्जी करके बोलिस हे प्रभात, पर नाल भुलई जाता था मैं। तो ले कही त एती खाबो आ हमन। संगवारी हो, देख सकत हो, खाना निकल गए हमन के। ये लसे फस ह रथिया के, ये आलू के चोखा है, देख सकत हो मस्त। ए मोती भैया न दार दे हे, एक एक दाना ल दे हे, देख लेव संगवारी हो। हमू मन करा साग मांगही ना, थोकेच कन ल देबो। एती अमित भाई शुरू कर डारे हे। त मीट सीट ल का बताबो। रतिहा के खा डारे हन संगवारी। एती खाना वाना खा के देखे ओती पूछे जहाँ खाली वाली का हे, कैसे हे, लेकिन ड्राइवर मन कुछ कुछ मन बतात रहिसे कि छत्तीसगढ़ वालों के लिए अभी गोडाउन खाली नहीं है करके। अरे हो, खाना पीना तो बढ़िया मजा हो के कर देवा। एती देख सकत हो, फेर आगे किंदरा कर जी नहीं सहा, गाड़ी में नहीं हो रहा थे ना, अउ गाड़ी खाली होथे कहीं से नहीं लग रहा, आज ठगी से काय। असना फुतका में दौड़त गए संगवारी हो, रपट रिया, एके घड़ी मोर उच्छिन हो गए। तब संगवारी हो, अभी तो कुछ काम नहीं हमन करा, त देख सकत हो, टाइम पास के लिए कुछ रखे हम हैं। ए, पुस्तक है, देखा, कॉन्फिडेंस से बोलना सीखे, फोकस वाला, कल्पना शक्ति, खुद को संपूर्ण बनाए, मतलब टाइम पास के लिए पुस्तक मन ला रखे हन संगवारी हो। दे है बढ़िया वाला, ये है, देख सकत है, दे। पैसों के बारे में अमीर लोग अपने बच्चों को ऐसा क्या सिखाते हैं जो गरीब और मध्यम वर्ग के माता पिता नहीं सिखाते। कुछ जनरल नॉलेज है, मैं करे वा, अभी बढ़िया आज मैं। ये ठीक है भाई। अदे इतिहास दुनियादारी कहत रहा। तो टाइम पास के लिए का है, अब गाड़ी घोड़ा है तो नहीं खाली होय तो कतेक ला मोबाइल ला देखिया, तेकर से अच्छा पुस्तक पढ़बो तो मान के ला बुक पढ़बो तो अच्छा लागथे, कुछ ज्ञान भी मिलथे, जनरल नॉलेज भी बढ़थे। तो संगवारी हो का बताई, आजो खाली नहीं होइस। अउ मोती भैया मन गिस हे एती बगल म गिस हे, पाँच सात गाड़ी भेजिस हे। अब कल क्रेट म मोर ह फर्स्ट नंबर म हवय कल क्रेट म। तब कल देखा संडे है त खाली हो जाही त अच्छा बात है, नहीं तो भाई के करेवा। अउ एती देख सकत ह अमित ह। ये तो बर्तन भाड़ा निकलई चलत हे कर अमित ह। कैसे अमित? अब एती का सब्जी बनाबो तेल डिसाइड नहीं करे हम संगवारी हो। अउ एती देख सकत हे देवा। कैसे गा? एती हमर राजकुमार भाई आए भांटा परिया हा। का साग रांधत हस? त संगी साथी त मिल गए हे मोला बगल म का देवा। अब काल खाली होही हमन के हा, ये मन के का जानी ना गा। त कैसे लागत हे आप मन ला इहाँ आए हा त? बहुत बुरा हाल है, पता नहीं गाड़ी की स्थिति देख के तो अभी लग रहा है मेरे को 2-3 दिन लगेगा लग रहा है। हाँ, हाँ। वैसे जल्दी खाली हो जाता तो विशाखापट्टनम टू छत्तीसगढ़ भी पहुंच जाते। बाकी सब ठीक है। बाकी सब ठीक है। तो ठीक है, तो फिर इधर हम लोग का भी बन रहा है खाना पीना। अउ संगवारी हो एती देख सकत है, करइहा म उहू मन बनात है काय काय, आलू गोभी बनात है ना गा, आलू गोभी बनात है। त एती देख सकत हमन के निकल गए है तो एती देखत हन का बनाबो, त धन टमाटर चटनी बना दी। हो देख सकत है, टमाटर तो बड़ कन है हमन करा, तो सोचत हन टमाटर चटनी बना दी, काबर सब्जी होते नहीं है, देखा है वो दिन बड़ कन रहिसे, ए दे मिर्चा अउ टमाटर ह दिखत है, तो सोचत हन टमाटरो लाल लाल ज्यादा हो जाही, तेकर से अच्छा है टमाटर के भरता बना देथन, इमरजेंसी के लिए ठीक रही तेती। तो संगवारी हो, प्रोग्राम ला थोड़ा हमन चेंज कर दे, काबर चेंज कर गेन करे बर, आलू ले देखेन, लहसुन प्याज निकालेन, त आलू ल देखेन, त आलू ल बना देथन तीन ठा बड़े बड़े। एती छोलनी राखे हन, देख सकत ह, बढ़िया छोला गे हे एक नंबर। अब एला धोबो करे, धो के तहाँ काटबो, काबर कि फिर वही वाला है, थोड़ा एक्स्ट्रा सब्जी ल बनाए रखबो ना, तो सुबह सब्जी बाँच जाही, तो कल चावल ला बनाबो, खाबो, काबर कल संग के रहे, खाली भी हो जाही। अउ ठंडा के समय, तो ठंडा के समय के फायदा भी उठात है, ठीक है, काबर दो टाइम के लिए बना दे सब्जी ले, तो ठीक रहथे। चावल ह खाए, चावल ला गरम गरम खाना चाहिए। ते आलू छील उल के एती, अरे हो, एती देख सकत ह, आलू कटा गे, अउ एमा हे प्याज, लहसुन, मिर्चा, मस्त पीस देहन कहत रहे, दे देमा दे। एती टमाटर ला भी मस्त पेस्ट बना लेहन, देख सकत ह। त जीरा त खतम हो गए हे, एती देख सकत ह। त एमा दे तेल गरम हो गए मस्त। एमे दे ला डारा फन कर देवा, फोरन ला। तब एला अच्छा से मिक्स कर लेथन पहले। अउ थोड़ा सा 1 मिनट एला इसमें तलबो, त फिर एला डालबो आलू, देख सकत ह। काबर कि आलू ल बड़े बड़े काटे हन, त संग एला तल देबो, त एकर तलात ले जर जाही। एकर साथ में दोनों तलाए आलू देख सकत ह, तो बड़े बड़े कटा हे दे। संगवारी हो, 1 से 1.5 मिनट हो गए, अब ये देख सकत ह, आलू डालत हन कदेवा। अब एला अच्छा से मिक्स करबो। संगवारी हो, एती देख सकत हे देवा, बढ़िया से तला गे देवा, एक नंबर। अब आलू देख सकत हे दे, टप ले डुआ मस्का जात हे कदेवा, तला गे कदेवा। अब एमा आ जाही देवा टमाटर, टमाटर ल अच्छा से मिक्स कर देबो। संगवारी हो, ये दे देख सकत ह, टमाटर तो डल गे करेवा, अउ एकर साथे साथ ऊपर म आ जही नमक। एला अच्छा से मिक्स कर लेथन। तो संगवारी हो, एती देख सकत ह, एक नंबर बन गे सब्जी हमन के चोखा कस मस्त है। लेकिन ये देख सकत ह, मिठाही मस्त, तरी ला तो पूरा सब ला ओकरे मन पीस के डाले हन, त सेंट भी एक नंबर आत हे। नहीं यार, देख। एक नंबर आत हे। कुकरी कस लागत हे। तब एती सब्जी बन गे संगवारी हो, एला ढक देथन देवा। अब चावल वा बनाबो। संगवारी हो, खाना पीना तो बन गे रिहिस हमन के, एती देख सकत हे देवा, निकल गे का देवा। ये हमन के आलू के चोखा हे, अउ दे हरे आलू, मटर अउ गोभी, ये बगल राजकुमार भैया मन दिस हे सब्जी ला। तेरे सान के शुरू करत मैं का देवा। अब का करिहा, बाहर जान नहीं देते कंपनी ला, ऐसे जेल कस में फंस गए हम संगवारी हो। हमन बाहर जान नहीं देते, कुछ भी मच्छी चिकन विकन लेन के लान के बनाबो खाबो करके हमन के मन है। तब काय करबो, बाहर जाने एमन काल गे रिसे, वो दिन बताए हैं आप मन ला, पैसा दे रहे हैं, गे रिसे नहीं जान दिस बाहर। तेरे शुरू करत हन संगवारी हो। अब ठीक है, लेकिन सादा सब्जी सादा है जानता तो, लेकिन मिठाई भी ठीक है, अब ओकरे बर थोड़ा अच्छा क्वालिटी यही है, अच्छा मिठाई का सब ल पीस पास के डारे हन, तब बढ़िया लागत संगवारी हो, मस्त। तो संगवारी हो, मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और वीडियो अच्छा लगा होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दहा और लाइक करिहा और दबा के शेयर करिहा भाई हो। और बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भुलाहा, काबर बेल आइकन के बटन ला दबाहा त आगे चल के हमन के नया नया वीडियो आही, ते सब ला पहली आप मन तक पहुँची। काबर हमन के दिले भाई ब्लॉग ला आप मन ला सर्च करके खोजे बर नहीं लागे। जब भी वीडियो डालबो तब भी आप मन तक पहुँची, त चैनल ला सब्सक्राइब करना है और बेल आइकन के बटन ला दबाना है। बस ओतकेच करना है संगवारी हो, मया दुलार बनाए रहिहा। बहुत जल्दी मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ।